कयां ही ज़ालिम तो अचे पियो थो। अरे ता अमीर बरन के जो मुंह झल्लियो आ तो मुंहिंजी इजाजत को सवा दरिया में न लहो। साईं असां ग़रीबनि जो इहो ई त रोज़गार आहे जेको उहो तव्हां फुरण था चाहियो। पोइ त तव्हांजो माना मग़ज़ ख़राब आहे नी। तू सिंधी तू हटी वञ, हीअ असांजो ज़ाती मामलो आहे। मुंहिंजो छो न वञे? अॼु खां पोइ को बि मीर पर तव्हां को टिजण वारो न आहे। तव्हांजा ज़ुल्म तंग थी विया, तव्हां इंतहा करे छॾी आहे। तुंहिंजी कहिड़ी क़ौम आहे जो तोखे गैरत थी अचे न थी? अच्छा मुंहिंजी क़ौम जा न आहिनि, मुंहिंजी क़ौम जा छो न आहिनि? मुंहिंजा सिंधी भाइर आहिनि। कब्ज़ो असांजो आहे, असांजी मर्ज़ी आहे अमीर बरन खे तेरे हथ में ॾियूं या न ॾियूं। ओटकी खां केटी बंदर गुडूअ ताईं टोटल तव्हांजो कब्ज़ो रहियो आहे। हाणे हिन सिंध मां धरतीअ ते कारतूस सिंधी पैदा थियो आहे। कंहिं बि मीर पार सां ज़ुल्म कयो त मां आवाज़ बुलंद कंदुसि। दरिया ते कब्ज़ो असांजो आहे, असांजी मर्ज़ी आहे अमीर बरन खे तेरे हथ में ॾियूं या न ॾियूं। घणो ई तव्हांजो ज़ुल्म बर्दाश्त कयो, अॼु खां पोइ बसि। अॼु खां बाद में अगरि कंहिं मीर पर जे ॼार में या मीर पर जे कंहिं ॿेड़ीअ में हथु विधो आहे त हुनजा हथ सलामत न रहंदा। तोखे ख़बर आहे बग़ावत जी सज़ा छा आहे? हा मां बग़ावत कयां थो, न हिकु मीर पर लाइ न, पूरी सिंध जे मीर परनि लाइ मां बग़ावत थो कयां। कारतूस सिंधी तू हिकिड़ो कहिड़े मीर बरन जी मदद कंदे? हथ पीड़नि खां मीर पर मच्छू पिया था मारनि, तॾहिं त तव्हांखे यादि ई न हो। उन्हनि को डंडू खसियव, ढोरा खसियव, आख़िरकार कब्रिस्तान जूं बनियूं बि तव्हां खाई आहियो। बचायो छा आहे तव्हां सिंध धरती ते? लॻे थो कारतूस सिंधी तोखे मीर बर सां गॾु मरण जो शौक़ु आहे। हीउ सिंधू दरिया ॾिसी थो न, हिन सिंधू दरिया जे पेट में हूंदे पेट में। अरे कारतूस सिंधी बड़बड़ बि छो था करे वठो नथा? लाश ॾिनो थमाव, ये ॿीहर मीर परनि खे तंग कंदव न त कई लाश ईंदव।